आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा सोआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। उपराज्यपाल होरें माता खीर भवानी थाह्र मत्था टेकेआ। उ'नें श्रद्धालुएं दी सुविधा लेई माता खीर भवानी मंदर कश यात्री भवन बनाने दी घोशणा कीती। जम्मू कश्मीर दी सारी 14 जेलें च हारमोनियस काल ब्लाकिंग सरिस्ता लाया जाग। डीआरडीओ दे कार्यक्रम च बोलदे होई रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे तकनीक दे आधार उप्पर अग्रसर सेना राश्ट्र दे हितें दी हिफाजत लेई म्हत्तवपूर्ण ऐ। ते किसान संपर्क अभियान तैह्त जम्मू कश्मीर दे 1.5 लक्ख करसानें हिस्सा लैता। 5 हफ्तें दौरान 1367 पंचैतें गी इसदे तैह्त आह्नेआ गेआ। ते खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गांदरबल च माता खीर भवानी थाह्र मत्था टेकेआ। उ'नें ज्येष्ठ अष्टमी लेई कीते गेदे इंतजामें दा बी जायजा लेआ। उपराज्यपाल होरें माता खीर भवानी मंदर थाह्र श्रद्धालुएं दी सुविधा लेई यात्री भवन दे निर्माण दी बी घोशणा कीती। उ'नें जिला प्रशासन ते सारे सरकारी मैह्कमें गी हिदायत कीती जे ओह् भवन दे निर्माण लेई व्यापक प्रोजेक्ट रिपोर्ट तैयार करन। उपराज्यपाल होरें गी औंदे माता खीर भवानी मेले लेई तैयारिएं बारै बी अवगत करोआया गेआ। उ'नें अफसरें ते सब्भनें सरबंधत धड़ें गी हिदायत कीती जे ओह् श्रद्धालुएं दी सुविधा लेई लोड़चदे सारे बंदोबस्त करन। उपराज्यपाल होरें कश्मीरी पंडित समुदाय दे लोकें कन्नै गल्लबात बी कीती ते उंदी चिंताएं ते मसलें गी बी सुनेआ ते उंदे पर व्यापक विचार विमर्श बी कीता। सरकार नै जम्मू ते कश्मीर दी 14 जिलें च अनधिकारिक संचार गी रोकने लेई काल गी ब्लाक करने आह्ला सरिस्ता लाने लेई मंजूरी दित्ती ऐ। साढ़े संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे इस बारै च लाए जाने आह्ले टावर्स राएं कैदियें दे रौह्ने आह्लियें थाह्रें पर इनकमिंग जां फ्ही आउटगोइंग काल ब्लाक रौह्ग, एसएमएस ते डेटा सेवा बी उपलब्ध नेईं होग। जम्मू कश्मीर दे गृह मैह्कमे नै इस बारै मंजूरी दित्ती ऐ। हारमोनियस काल ब्लाक आह्ले सरिस्ते दे लग्गने मगरा 2G, 3G ते 4G signal गी पूरी चाल्ली ब्लाक करने च मदद होग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे राश्ट्र दे हितें दी राक्खी हिफाजत लेई तकनीकी तौर पर आधुनिकता सेना गितै अत्त लाजमी ऐ। कल नमीं दिल्ली च डीआरडीओ दे अकादमी दे द'ऊं दिनें दे कनक्लेव दा उद्घाटन करदे होई श्री सिंह होरें आखेआ जे भारत जनेह् मुल्ख लेई जेह्ड़ा बन्ने दिएं चुनौतिएं कन्नै निब्बड़ा करदा ऐ, तकनीकी तौर पर बड़ा मता आधुनिक होना बड़ा मता गै म्हत्तव रखदा ऐ। मंत्री होरें आखेआ जे अपनी आपसी तालमेल ते सांझे तौर पर बनाई गेदी तकनीकी सिविल ते रक्षा दौनें खेतरें च कम्म करदी रेही ऐ। उनें आखेआ जे रक्षा अनुसंधान ते विकास संगठन डीआरडीओ दे बुद्धिजीवियें आपसी तालमेल कन्नै कम्म करा करदे न ते चुनौतियें दा नबेड़ा करी सकदे न। इस मौके पर रक्षा मंत्री होरें मन्ने परमन्ने दे वैज्ञानिकें दा हवाबाजी, हथियारें, जीव विज्ञान ते नौसेना सरिस्ते च उंदी उत्कृष्ट कारकर्दगी लेई उनेंगी सम्मानत बी कीता। खानें सरबंधी सचिव अमित शर्मा होरें सख्ती कन्नै आखेआ ऐ जे जेह्ड़ा बी कोई गैर कनूनी खनन सरबंधत गतिविधियां करदा पाया जाग, उसी दना बी बर्दाश्त नेईं कीता जाग ते ओह्दे खलाफ सख्त कार्रवाई बी कीती जाग। खनन मैह्कमे आसेआ लाई गेदी इक बैठक च अमित शर्मा होरें आखेआ जे गैर कनूनी खनन ते कनूनें दा उल्लंघन करने आह्लें गी दना बी नेईं बर्दाश्त करने आह्ली नीति तैह्त भारी जुर्माना बी लाया जाग। सचिव होरें इस चाल्ली दे गैर कनूनी कम्में लेई करने आह्लें गी बढ़ावा देने थमां सौह्गा कीता। उनें आखेआ जे सब्भनें गी इस खलाफ कार्रवाई करनी चाहिदी ते खनन खेतर च गलत कम्म करने आह्लें पर रोक लाने ते ऐसा गैर कनूनी कम्म करने आह्लें खलाफ कम्म करने लेई बी गलाया। उनें आखेआ जे जेह्ड़े बी लोक जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश च खनन करियै सम्यान हासल करदे न, उंदे कश ई-चलान होना चाहिदा ते इस सम्यान गी बेचने आस्तै जां खरीदने आस्तै ई-मार्केट दा गै इस्तेमाल कीता जाना चाहिदा। कचरे दे प्रबंधन सरबंधी लगातार ते टिकाऊ जतन दे इक होर हिस्से दे तौर पर ग्रामीण विकास मैह्कमे ते पंचायती राज मामले दी आयुक्त सचिव मनदीप कौर होरें राजौरी च प्लास्टिक ते कचरे दे प्रबंधन सरबंधी पैह्ली इकाई दा उद्घाटन कीता। उनें जिला प्रशासन दी इसगी पूरा करने लेई सराहना कीती ते अपनी किस्म दी पैह्ली इकाई दा उद्घाटन कीता। पंचायतें गी प्लास्टिक थमां मुक्त बनाने दे जतनें दी जरूरता पर जोर पांदे होई आयुक्त सचिव होरें मुतलका अफसरें लेई खास हिदायतां जारी कीतियां। उनें किश दिशा निर्देशें गी पूरी चाल्ली अपनाने, साफ ते हरा भरा पर्यावरण बनाने पर बी जोर दित्ता। उनें भलेआं अज्जै कल्लै दिएं तकनीकें ते रणनीतिएं गी अपनाने लेई आखेआ तां जे प्लास्टिक ते कचरे थमां पूरे पराते सरिस्ते पर होने आह्ले माड़े असर गी घट्ट कीता जाई सकै ते एह्दे थमां बचने च मदद हासल होऐ ते बसनीकें गी सेह्तमंद ते साफ सुथरा भविक्ख हासल होई सकै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। ऑनलाइन हुनर विकास सरबंधी प्रोग्राम तैह्त इक बड्डी उपलब्धि हासल करदे होई जम्मू कश्मीर सरकार ने दक्ष किसान तैह्त सारे जिलें दे केईं सारे करसानें दा पंजीकरण कीता ऐ, जिनें बड़े गै चाएं-चाएं एह्दे लेई अपना नांऽ दर्ज करोआया। एह् अपनी चाल्ली दा इक हुनर विकास सरबंधी प्रोग्राम ऐ, जेह्ड़ा खास तौर पर करसान समुदाय लेई त्यार कीता गेआ ऐ। अजें तगर करीबन 12,000 करसानें अपने आपा गी दक्ष करसान तैह्त पंजीकृत कीता गेआ ऐ ते 3000 करसानें हून सरबंधी कोर्स लेई अपना नांऽ लखाया ऐ। दक्ष किसान गी राई-बाई दी पैदावार सरबंधी मैह्कमे आसेआ विकसित कीता गेआ ऐ, जित्थै जम्मू कश्मीर दी राई-बाई सरबंधी बक्ख-बक्ख मौसमें स्हाबै 121 हुनर सरबंधी कोर्स बनाए गे न, जेह्ड़ा करसानें लेई मुफ्त ऐ। किसान संपर्क अभियान 24 अप्रैल 2023 गी शुरू कीता गेआ हा ते एह्दे पंज गेड़े होई चुके दे न ते एह् कार्यक्रम 1367 पंचैतें च चलाए गे। जम्मू कश्मीर दे सारे जिलें दे करीबन 1.5 लक्ख करसानें एह्दे च हिस्सा लैता। राई-बाई मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अतुल डुल्लू होरें कल जम्मू कश्मीर च क्लस्टर विकास खुश खरीद योजना दा जायजा लैने आस्तै इक बैठक दी अध्यक्षता कीती। बक्ख-बक्ख मुद्दे जि'यां उत्पादन ते उत्पादन थमां पैह्ले, फसल दे बाद प्रबंधन ते बजार ते ब्रांडिंग बारै बी चर्चा कीती गेई। बैठक गी संबोधित करदे होई अतुल डुल्लू होरें अफसरें गी आखेआ जे ओह् किश्तवाड़ ते कुपवाड़ा जिले च क्लस्टर विकास योजना गी असरदार ढंगै कन्नै लागू करन। उ'नें आखेआ जे निक्के ते सीमांत करसानें दी लोड़ बड्डे करसानें थमां बक्ख ऐ ते इसदे मताबक गै उं'दे पर कम्म करना चाहिदा। उ'नें आखेआ जे इं'दे बिच जेह्ड़ा बी फासला ऐ उसी समन्वय तरीके कन्नै योजना बनाइयै पूरी करन। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च होई दी प्रशासनिक परिषद दी बैठक च लैते गेदे इक म्हत्तवपूर्ण फैसले च जम्मू कश्मीर सिस्मिक जोन दे बाह्र 5 ब'रें तगर रक्ख-रखाऽ आस्तै इक आपदाएं सरबंधी डिजास्टर रिकवरी सैंटर दी स्थापना गी मंजूरी दित्ती गेई। परियोजना गी जम्मू ते कश्मीर प्रशासन दे सभनें प्रमुख मैह्कमें ते दफ्तरें च ई-ऑफिस साफ्टवेयर गी अपनाने ते एह्दी शुरुआत करने दा इक हिस्सा मन्नेआ जंदा ऐ। जम्मू च आंकड़े सरबंधी डाटा सैंटर च प्राथमिक थाह्र पर कायम सर्वर सोयां ई-ऑफिस सनें डिजिटल सेवाएं गी चलाया जंदा ऐ। भूंचाल आह्ले खेतर सोयां बाह्र इक आपदा सरबंधी रिकवरी केंद्र दी स्थापना कुसै बी कुदरती जां तकनीकी आपदा खिलाफ प्राथमिक थाह्र दे पूरे आंकड़े दी रक्षा करोग। एह् कम्म दूई सहायक थाह्र पर बैकअप कन्नै इक बक्खरे भूंचाल आह्ले खेतर च संभव होग। इस सरबंधै च योजना दा होना म्हत्तवपूर्ण ऐ, की जे एह्दे राहें आपदा सरबंधी रुकावटें गी घट्ट कीता जाई सकोग, जेह्ड़ा इसदी स्थापना गी सरिस्ते दा इक लाजमी हिस्सा बनाया ऐ, खास करियै उसलै जिसलै सरकार दा पूरा कम्मकाज डिजिटल राहें होआ'रदा ऐ। इस योजना दा लक्ष्य तकनीकी संचालन गी बनाई रक्खना ऐ ते हाड़, अग्ग, भूंचाल जां होर दूई प्रतिकूल परिस्थितियें च सरकारी व्यवस्था गी संचालित करने दी क्षमता गी तौले थमां तौले ब्हाल करना ऐ। रामबन च कल आईसीडीएस पोषण योजना गूल ते रामबन ने आंगनवाड़ी दे कार्यकर्ताएं आस्तै इक रोजा पोषण ट्रैकर ऐप पर सिखलाई देने आस्तै डीसी ऑफिस कॉम्प्लेक्स दे कांफ्रेंस हाल च इक कार्यक्रम दा आयोजन कीता। आंगनवाड़ी दे कार्यकर्ताएं ते आईसीडीएस पोषण योजना गूल ते सुपरवाइजरें पूरे दिन होने आह्ले इस सिखलाई कार्यक्रम च हिस्सा लैता। इस सिखलाई कार्यक्रम च हिस्सा लैने आह्ले कार्यकारी वीडियो ते आईईसी सामग्री सांझी कीती गेई, तां जे आईसीडीएस योजना रामबन ते गूल तैह्त नमीं तकनीकें दा इस्तेमाल करियै आंगनवाड़ी सैंटरें गी प्रभावी ते बेहतर बनाया जाई सकै। पोषण ट्रैकर ऐप इक नेहा मंच ऐ जेह्दे राहें शनाख्त कीती गेदी गतिविधियां जि'यां आंगनवाड़ी सैंटरें, आंगनवाड़ी दे वर्करें, आंगनवाड़ी दे हैल्परें ते लाभार्थियें पर तक्क रक्खी जाई सकै। एह् ऐप गर्भवती महिलाएं, जतकारी आह्ली माएं ते बच्चें लेई इक पूरी चाल्ली कन्नै लाभार्थी प्रबंधन प्रणाली उपलब्ध करोआंदा ऐ। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई जेके राश्ट्री ई-गवर्नेंस डिवीजन दे नोडल अफसर अंकुश कुमार होरें आखेआ। ये पोषण ट्रैकर एप्लीकेशन और डैशबोर्ड के रिगार्डिंग ये हमारा ट्रेनिंग प्रोग्राम था। ये एक रियल टाइम मॉनिटरिंग टूल है। इससे क्या है कि हमारा जो डाटा है वो रियल टाइम हम मॉनिटर कर सकते हैं कहीं भी बैठे हुए, और इससे गवर्नमेंट को डाटा कलेक्शन मिलती है एक रियल टाइम बेसिस पे। और सबसे बड़ी चीज़ जो पोषण ट्रैकर एप्लीकेशन से सबसे बड़ा बेनिफिट है वो ये है कि जो इतने हमारे 10-10, 12-12 रजिस्टर मेंटेन होते थे वो अभी खत्म हो गए हैं। तो ये हमारा एक नेशनल ई-गवर्नेंस का डिजिटल इंडिया इनिशिएटिव है, ताकि हम ये जो आंगनबाड़ी वर्कर है, आईसीडीएस प्रोजेक्ट है, हम इसको ऑनलाइन लेके आ सकें। सेह्त ते परिवार कल्याण मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें जिनेवा च विश्व सेह्त सभा थमां बाह्‌रे ब्रिक्स मुल्खें दे सेह्त मंत्रियें दी बैठक गी संबोधित कीता। डाक्टर मांडविया होरें वैश्विक सेह्त सरबंधी संकटें गी घट्ट करने ते असरदार ढंगै राहें इलाज च सैह्‌योगी अनुसंधान दे म्हत्तव पर बल दिंदे होई आखेआ जे महामारी दे टीके, चिकित्सीय ते निदान दे विकास च सैह्‌योग ते तालमेल बधाने दी जरूरता पर लोऽ पाई ऐ। उ'नें सुझाऽ दित्ता जे ब्रिक्स वैक्सीन अनुसंधान ते विकास दे कन्नै-कन्नै सुरक्षित, किफायती, असरदार टीकें तगर सभनें गी बरोबर पुज्ज प्रदान करने च म्हत्तव आह्ली भूमिका नभाई जाई सकदी ऐ। उ'नें टीबी गी 2025 तगर पूरी चाल्ली खत्म करने लेई भारत दी वचनबद्धता गी फ्ही दोहराया। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।